जंगल के शेर बन जा, हम तो गांव के नागरिक ही ठीक हन। हेलो, जय जोहार संगवारी हो, सीजी मूवी वाला देखत हो आप मन, मैं हरों आप मन के खम्मू। देखो संगवारी हो, हमर भैरा काका के फूफू यानी कि अनिल सिन्हा ह एक नया किरदार में दिखत हावे नया मूवी के साथ, जेन मूवी के नाम हावे दस्तावेज। वैसे ये मूवी के बात करबे त ये मूवी ह थिएटर में रिलीज हो गे हे, अउ आदमी मन ला घलोक ये मूवी ह बहुत ही ज्यादा पसंद आत हावे। पैसा वसूल हे भाई। नहीं, नहीं मानता। देखो, ये मूवी ऐसे हावे जैसे बोले जाथे ना, "Never judge book by its cover", यानी कि कोई भी किताब ला ओकर नाम या कवर ला देख के जज नहीं करे जाए, वो तो ओला पढ़े या देखे के बाद पता चलथे कि ओकर महत्व का हे। वैसे आप मन ला ये मूवी में दोस्ती से रिलेटेड कहानी देखे बर मिलही, साथ में फुल इमोशनल पंचायती राज अउ अमलेश नागेश घलोक देखे बर मिल जाही। हाँ भाई, आप मन ला ये मूवी में अमलेश नागेश तो देखे बर मिलही, चाहे थोड़ा देर के लिए ही सही। अउ भाई, ये मूवी बनाने वाला ल घलोक पता हवे कि ऑडियंस ला थिएटर में कैसे लाना है, अउ ओकर लिए बेस्ट ऑप्शन अमलेश नागेश के कैमियो हवे। भले ही आदमी मन ह अमलेश नागेश के कारण थिएटर में जाही, लेकिन ये मूवी ला देखे के बाद ना ओकर पैसा वसूल घलोक हो जाही। तो चलो, आप मन बताओ, आप मन ये मूवी ला देखे हो कि नहीं, अउ देख डाले हो तो बताओ कि ये मूवी आप मन ला कैसे लगिस हावे। तो चलो, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अगा रामे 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 भाई।